तो संगी हो, आज हमन निकले हन जिला गरियाबंद के प्राचीन नगरी फिंगेश्वर दर्शन में। ये नगरी राजिम ले 16 किलोमीटर दूर महासमुंद मार्ग में हावे। ये नगरी छत्तीसगढ़ के एक गढ़ हरे। यहाँ पहिली गोंड़ राजा मन के राज रहिस। ये मंदिर के निर्माण नागर शैली में हो हे। पुरातत्व विभाग के द्वारा एकर संरक्षण करे गे हे। ये मंदिर के निर्माण ला छेमासी रात में करे गे हे। कलश स्थापना करे ले पहिली बिहनिया हो गे, वो कलश ला मंदिर के उत्तर दिशा में रखे गे हे। मंदिर में गर्भगृह अउ मंडप हावे। मंडप के निर्माण ला 16 खंभा में करे गे हे, जेमे सुंदर कलाकृति उकेरे हे। मंदिर के मंडप में खंडित मूर्ति हे, जेमे नदी देवी, भैरवनाथ, भद्रकाली, वैष्णो देवी अउ चतुर्भुज गणेश के मूर्ति स्थापित हे। पूरा मंदिर के बाहरी दीवार म खजुराहो के समान सुंदर कलाकृति उकेरे गे हे। एला फिंगेश्वर के खजुराहो भी कहे जाथे। मंदिर प्रांगण में पांच शिखर वाला मंदिर हे। पांच शिखर के नीचे जगन्नाथ मंदिर, राधा कृष्ण मंदिर, सत्यनारायण मंदिर, राम सीता मंदिर अउ लक्ष्मी नारायण मंदिर हावे। एकर कारण से एला पंच परमेश्वर मंदिर के नाम से जाने जाथे। फिंगेश्वर के शाही दशहरा बस्तर दशहरा के समान प्रसिद्ध हावे। दशहरा के दिन इहाँ के राजा दलगंजन सिंह के अकाल मृत्यु होए के कारण दसवीं के दिन इहाँ दशहरा नइ मनाए जाए। तेरस के दिन इहाँ शाही दशहरा मनाए जाथे। रावण मारे के इहाँ कोनो प्रथा नइ। दशहरा के दिन राजा के वंशज ह गांव के देवी देवता म जाके विधि विधान ले पूजा अर्चना करथे। ओकर बाद राजा के शाही यात्रा निकाले जाथे। शाही यात्रा में पुराना जमाना के अस्त्र शस्त्र ल निकालथे। दशहरा के दिन म पूरा नगर ल दुल्हिन कस सजाए रहिथे। इहाँ के नजारा ह मेला मड़ई कस भराए रहिथे। मौली माता मंदिर राजा मन के कुलदेवी मंदिर हरे। एहर आज भी घास फूस अउ मिट्टी ले बने हे। राजा ह मंदिर बनाए बर पत्थर मंगाए रिहिस। कहावत हे, माता ह सपना दिस अउ राजा ला घास फूस के कुटिया में ही रहूं बोलिस। तब ले ये मंदिर ह कच्चा ही हवे। संगी हो, आवो फिंगेश्वर दर्शन करो, फनिकेश्वर महादेव पंच परमेश्वर मंदिर के। देखव राजा मन के राजमहल अउ दर्शन करव राजा मन के कुल देवी मौली माता के। तो संगी हो, फिर मिलथन जिला गरियाबंद के एक नवा दार्शनिक स्थल में अउ जानबो ओकर कहानी। तब तक के लिए जय जोहार।